ओंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर मूर्त अजूनी शरणं प्रसाद। सुखमनी साहब जी पद सां पढ़ूं। अॼु साहिबनि जो हिन पद में प्रभु कृपा करे असांजो मन संत बणिजे। संत जो कार्य कहिड़ो रहंदो आहे? उठत बैठत सोवत नाम, उठत बैठत सोवत नाम, कहो नानक जन के सदकाम। सदाई हिकिड़ो ई कमु रहंदो आहे, उथंदे वेहंदे सुम्हंदे जागंदे बस नाम। त हाणे उन खे ई पूर्ण रूप ॾियनि था त कीअं उनजी प्रक्रिया उन प्यारनि जी रहंदी आहे। श्री राम न कुझु छॾिणो आहे न ॻंढिणो आहे, थोरो पंहिंजे ख़्याल खे ठाहिणो आहे। साहिब हिन में फरमान कनि था, बारंबार बार प्रभु जपिए, बारंबार बार प्रभु जपिए, अमृत यह मन तन धरतिए, अमृत मन तन धरतिए, बार बार प्रभु जपिए, नाम रतन जने गुरमुख पाया, नाम रतन जने गुरमुख पाया, जस किछ और नाहीं दृष्ट आया, नाम धन नाम रूप नाम धन नाम रूप रंगो, नामो रूप रंगो, नामो सुख हर नाम का संगो, नामो सुख हर नाम का संगो, नाम रस जो जन तृप्तानि, नाम रस जो जन तृप्तानि, नाम जो जन तृप्त मन तन नाम नाम समाने, उठत बैठत सोवत नाम, ओ उठत बैठत सोवत नाम, कहो नानक जन के सदकाम, कहो नानक जन के सदकाम।
कहिड़े रूप सां उहो साईं जा प्यारा पंहिंजो कमु कनि था, प्रभु जो कमु कनि था, प्रभु जो रूप बणाए करके पंहिंजो कमु कनि था। सचो ध्यान इहो आहे जो जंहिंजो ध्यानु कयूं असां रूप थी वञे। केॾो तत्व ज्ञान ॿुधाए रहिया प्रभु कृपा करे। जंहिंसां अहिड़ा संत आहिनि असां वटि ध्यान सां ॿुधूं, हिकु हिकु शब्द जो क़दुरु कयूं, असां पंहिंजो क़दुरु कयोसीं, पाण ते महिरबानी कईसीं। श्री राम बारंबार बार प्रभु जपिए, वरी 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 जपियो आहे, वरी जपियो आहे, वरी वरी प्रभु जपिए। हिकु जॻह लिखियो त गुरु जे दर ते वञी करके बार बार जप, बारंबार बार प्रभु जपिए। हिकु संत ईअं लिखी छॾियो, पी अमृत, इहो अमृत पीउ जेको नाश न थिए। उहो अविनाशी आहे, असां आत्म स्वरूप आहियूं, उन सां जुड़ी वञूं, पंहिंजो पाण खे जपियूं वेठा। बसि जपण सां फ़ाइदो कहिड़ो थींदो? मन तन धर पीए, मन में, ख़्याल में, तन में जपींदासीं पिया। मुख मन जपींदो तॾहिं मुख जपींदो श्री राम सतनाम श्री वाहेगुरु। बसि कुछ भी प्यारो लगे, भगवान जा सब नाला सुठा प्यारा मिठा, जहिड़ो बि असांखे मन खे रस अचे, सवलो लगे, सरल लगे, जपियो प्रभु खे। पी अमृत मन तन धर पिए। नाम रतन, रतन जी तशरीह ॾिना, हाणे तव्हां ॿुधी आहियो सभु। श्री राम नाम रतन, जिन गुरुमुख पाया, गुरु जे मुख मां निकतल नाम जेको असांखे मिलियो, जिन भागन वारनि अहिड़े रतन खे पातो, तिस किछ अवर नाही दृष्ट आया, उनखे ॿियो कुछ नज़र में न ईंदो, नाम ई नाम। अखियूं खुलियल न, अखियूं बंद न, पर नाम हलंदो ई पियो। नाम ही नज़र अचे, शब्द ही नज़र अचे। तिस किछ अवर नाही दृष्ट आया। श्री राम उन्हनि पुरुषनि जो जंहिंजी अहिड़ी दृष्टि थी वई। नाम धन, जे पंहिंजी महिनत करके धन कमाइबो आहे। सॼी भॼ दौड़ लक्ष्य असांजो धन ई आहे, प्राप्त करण जे लाइ कहिड़े बि नमूने सां मिले, कहिड़े बि कार्य सां मिले, पोइ उन्हनि पुरुषनि जो नाम ई धन थी वेंदो आहे। नामो रूप रंग सभु धन नाम ई थी वेंदो। हेॾे पंहिंजे नाले खे कोई बड़पन ॾियणो या पंहिंजे रूप खे सिंगारणो, हे जेकी न पौड़ी हले, बसि असां सखी बाबा ॾे तव्हां फिट कयूं असां, बसि इहे रूप हुया इन बारे में। श्री राम नाम जे कठे करण में कोई ॿी कोई एडवर्टाइज़ कान, बसि भॻवान जे नाले में बसि इन्ही धन खे गॾु करणो। नामो रूप रंग एॾो छो लॻी विया जो सुख जे कढ जी तलाश आहे। जतन बहुत सुख के किए, उन्हनि उन्ही में सुख समझो आहे। नामो सुख हर नाम का संग, नाम में सुख समझूं और हरि नाम में जो ई संग कयूं। हरि नाम जो असां हिते जेके पहुतल आहियूं मुंहिंजा प्यारा, कहिड़े भाव सां संतन जे संग करे असां हरि नाम जी प्राप्ति कयूं। कबीर शेवा को दुई भले, कबीर सेवा को दुई भले, एक संत एक राम। राम जो दाता मुक्त को संत जपावन नाम। राम असांखे मुक्ति ॾींदो, पर उहो राम संत ई उन राम जे मथां जेको नालो ॾियनि, रमन जेको करे रहियो आहे खून जे दौरे खे आत्म राम,
आत्मा राम जेको हलाए रहिया उन जे मथां जेका बख़्शिश कनि नाम जी, उनखे असां जपिया वेठा। नामो सुख हर नाम का संग, पोइ उनखे जपींदे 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 नाम रस, नाम जे रस में श्री राम श्री राम जो जन तृप्ताने, जेके उन में त्रिपत थी वेंदा, त्रिपत थी वेंदा। त्रिपति अची वई, उनखे अंदर में संतुष्टि अची वेंदी। छाकाणि संसार जे कामनाउनि वासनाउनि खां राम, छाकाणि संतुष्टि ईंदी संसार जे कामनाउनि वासनाउनि खां, बसि संतुष्टि अची वेंदी, त्रिपति थी वेंदी नाम जे प्रताप सां, नाम जे रस अचण सां। पोइ छा थींदो? हृदय में पूर्ण रूप सां दया प्रकट थींदी हिन जीव जे अंदर, पूर्ण रूप सां। जॾहिं पूर्ण रूप सां दया थींदी तॾहिं पूर्ण रूप सां सर्वतर उन संतनि जी शेवा हलंदी, शेवा जा कार्य हलंदा हर प्रकार सां, वाणी सां, तन सां, धन सां, और हर प्रकार जा कार्यनि जी शेवा। श्री राम इहे उन्हनि पुरुषनि वटां पैदा थींदियूं शेवाऊं जंहिंजे हृदय में पंहिंजे तरफ़ां पंहिंजे लाइ संतुष्टि अची वई आहे, कामनाउनि वासनाउनि खां नाम जे रस में तृप्त थी विया आहिनि। बसि उन्हनि जो प्रश्न। नाम रस जो जन तृप्ताने, मन तन नाम है नाम समाने। मन में तन में नाम, अंदर में राम, ॿाहिरों में राम राम जपणो। श्री राम श्री राम श्री राम। मन तन नाम है नाम समाने, उन नाम में समाइजी वञनि। नाम माना नामी, उन परमात्मा में नाम जपींदे जपींदे नामी में समय शांत में अची वञे, पूर्ण शांति। बसि जॾहिं शांति अची वेंदी तॾहिं आनंद जी अनुभूति थी वेंदी, हृदय प्रफुल्ल थी वेंदी। संतन हाणे चयो न, जॾहिं चुप अची वेंदी, शांति अची वेंदी, नाम समाइजी वेंदो, तॾहिं निराधार थी वेंदो। पोइ ॾिसो केॾो कुझु अंदरों प्रकट थिए थो। कॾहिं उहो असां आनंद वठी ॾिसूं। असां ॿिया आसरा छॾे करे संतनि जे वचननि जो आधार वठूं, वीचार वठूं, उनखे आधार बणायूं संतनि गुरु भॻवान खे। पर उनखे वठंदे वठंदे खां पोइ बि सफ़ा उन्हनि वीचारनि खां बि निराधार थी वञो, हिकदमि संकल्प शांति, निराधार रही ॾिसूं असां। श्री राम। मन तन नाम है नाम समाने। बसि पोइ उठत बैठत सोवत नाम, उथंदे वेहंदे सुम्हंदे जागंदे, उठंद बैठत सोवत नाम, उथंदे वेहंदे सुम्हंदे, सुम्हंदो उथंदो वेहंदो, इहा टे प्रक्रिया हलंदी। कहो नानक जन के सदका, कहो नानक उन पुरुषनि जो सदाई इहो ई कमु थी वेंदो। राम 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 राम। मुंहिंजा प्यारा, हिकिड़ी कथा अचे थी। जेके इन स्टेज में समाइजी विया, शर्मंद फ़क़ीर थियो आहे असांजे हिन दिल्ली में। उनजी दरगाह बि आहे। उनजो शिष्य आहे दारा शकू, औरंगज़ेब जो भाउ। श्री राम। फ़क़ीर जे संग में हे बि फ़क़ीर थी वियो, और घरों बादशाह खां, उन उकबे खां, उन शान मान खां हिनखे सॼो तिलांजलि दसंदाज़ कयो वियो, हटायो वियो। दारा शकू हिकु जॻह ते सुम्हियो पिया। कोई जनाज़ो लंघियो,
त हे ॾिसी करके हूअं वेठो हो, पोइ तो चादर पाए सुम्ही पियो। इहा ते बादशाह खे ख़बर ॾिनो त तव्हांजो भाउ हिकु जाइ ते वेठो जनाज़ो लंघियो, दुआ जेका पे ॾिए, पर तो चादर पाए सुम्ही पियो। ठहियो राम। ये भी ख़बर पहुतसि त बुला बांग ॾिनी त चई गॾ हिंगिन था, राम राम राम। इहा बि ख़बर पहुतसि। टी ख़बर कंहिं सोनारे वटि वियो, कोई फ़क़ीर खे मुंडी पाए वियो, उहा सोढ़ पई करेसि। उनखे चयो वञे हे ख़ुदा जी चीच मां इहो मुंडी लाहे। इहा बि ख़बर बादशाह खे पहुती वञी। हिते हिनजो सहन घटि थियो। घुरायांसि राम। हिन जी मंज़िल केॾी पहुतल हुई, मां इन ते अचां। मंतन नामहन नाम समान, उथंदे वेंदे जंहिंखे रब सां समाइजी आहे। हिकु भेरे इन कथा खे मथां संपूर्ण कयूं था। औरंगज़ेब लंघे पियो वञे, हे नगन पियो आहे। हिनखे नगन ॾिसी करके पंहिंजो दुशालो बादशाह तो घोड़े तो हिनखे सटियो त हे, और चयांसि हे वठ शर्म ढक। अॻिते हलियो वियो। हुनखे उहो हथु आयो, हुन मथे ते ॿधी छॾियो। जॾहिं मोटियो ॾिठईं त उहो दुशालो मथे ते ॿधो पियो अथसि। चयो सुरे मां तोखे शर्म ढकण लाइ ॾिनुमि कि न मथे ते ॿधण लाइ? त चएसि थो अड़े भेण हाय फौजई, बादशाही ख़ुदा इन्ही लछणनि ते तोखे ॾिनी आहे। मां तो बादशाह जो शान समझी भई बादशाह मूंखे ॾिनो आहे जो मां सिर ते रखियो, और तूं चवंदो हेॾे ढक। अड़े चई मां तोखे सरोपा ॾिनी या त मथे ते तोखे पाइण लाइ, तोखे शर्म ढकण लाइ ॾिनमि। चई छो? चए तूं उघाड़ो जो हुई। अड़े अंधा कहीं जाए जा, मां उघाड़ो खड़ो आहियां, मूंखे त 4 पोशाकनि सां मां ढकियो पियो आहियां। चई हा, कहिड़ियुनि 4 पोशाकनि सां? श्री राम। चई तुंहिंजी बादशाह जो मां हिसेदार हुउमि, 4 पुट हुआसीं पीउ जा, तुंहिंजे मां हिसेदार हुउमि। मां तुंहिंजी धन खे, दुनिया खे तरक कयो, 4 तरक दुनिया। मां इहो वस्त्र पाए छॾियो। उन दुनिया सां गॾु जेको शान थींदो आहे, श्री राम, दौलत शान, पुत्र निशान, स्त्री ईमान। गुरु गोबिंद सिंह साहिब जो वाक़ आहे। श्री राम। उन उकबे खे बि त्याग कयो, तरके उकबा। दुनिया माना माया ऐं मान, धन ऐं मान, मां ॿई छॾे करके अल्लाह जे पासे आयुमि। मौला जी शरण वरितमि, पर जॾहिं उन ज़िक्र फ़िक्र कंदे उन मौला सां लीन थी वियुमि, तॾहिं तरके मौला, मौला खे मां तर्क करे छॾियो। राम। 3 चौथों तरके तरक। ये 3 जेके मां तर्क कया, उन तर्क जो बि तर्क मतां आम न थिए त मां तर्क कयो आहे। चौथों मां तरके तरक। 4 पोशाक पाए छॾींदुमि, तोखे मां ईअं थो नज़र अचां। राम। वाह फ़कीर काथे बीठो आहे, सिधो करे हलियो वियो। हाणे हे जॾहिं उते घुरायांसि, पुछेसि थो भाई तूं हीअं छो चयो? परम संत कबीर साहिब जन चयो आहे
चीटी ऊपर नेवर बाजे सो भी साहिब सुनता रे। कबीर मुला मुनारे क्या चढ़े साइन बौरा होए। अरे जा कारण तू बांग दे वो दिली भीतर सोए। जिन तू बांग थो ॾे वो तो दिल में पियो आहे। अरे तू बांग थो ॾे त छा वो ॿोड़ो आहे नथो ॿुधे। मां तॾहिं ईअं पियो चयो राम। हलो लंघियो पे जनाज़ो और तूं उते सरूद न पढ़े और तूं अथों सुम्ही पए। चे मां फ़कीर जॾहिं थियो आहियां। फ़कीर माना मुर्दो। मुर्दो मुर्दे खे कीअं ॾिसंदो आहे। मुर्दो लंघियो मूंखे मुर्दे पंहिंजी यादगिरी ॾेई छॾी। तूं फ़कीर थी मूंखे कीअं ॾिसंदो। तूं त मुर्दो आहे। मां उहा चादर पाए सुम्ही पियो। राम चङो भला पोइ हे सोनारे खे चयो थी वञे त अलाह जी चीज में इहो तूं केॾो हे गुनाह कयो आहे। राम राम चई ॿुध त भला हे काइनात कंहिंजी। चई रब पाक जी। वाह हे अलाह साईं जी। चई पोइ हे जेका बादशाही आहे इहा कंहिंजी। चई अलाह साईं जी। चई इहो तुंहिंजो जेको शरीर आहे इहो कंहिंजो। चई अलाह पाक जो। चई हे मुंहिंजो शरीर। चई अलाह पाक जो। चई जॾहिं मुंहिंजो शरीर ई अलाह पाक जो त पोइ हे चीच पिणे जी थी वञे। हाणे जॾहिं शरीर ई अलाह जो थियो जेकॾहिं मां चयोमांसि ख़ुदा जे चीच मूं हे मुंडी लाहे छा मां गुनाह कयो। राम हिते फ़कीर रंग बि ॾेखारेसि थो। चई चङो भला हाणे ॾिसंदे हजाम खे घुराए। हजाम खे घुराए। चई न मुंहिंजो लाइ हजाम। उन लह लहण सां ॿियनि जा न लही विया। चई रंग ॾिठे बादशाह सजदो कयो। मुंहिंजा प्यारा त जिन खे सदाईं उथंदे वेहंदे उन्हनि जो सुमरण बि समाधि। उन्हनि जो सुमरण बि समाधि। जन जे हृदय मंझहादी। उन्हनि जो सुमरण बि समाधि। उन्हनि जो सुमरण बि समाधि। जन जे हृदय मंझहादी। जन जे हृदय मंझहादी। जन जे तार अंदर तूं तूं। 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 उन्हनि जो सुमरण बि समाधि। जन जो सुमरण बि समाधि। उन्हनि जे हृदय मंझहादी। उन्हनि जे हृदय मंझहादी। जन जे तार अंदर तूं तूं। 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 श्री राम जन जे तार अंदर तूं तूं। उठत बैठत सोध नाम कहो नानक जन के सदका। सुखमनी सुख अमृत प्रभु नाम। भगत जना के मन बिसराम। सुखन जी मणि हे ज्ञान जो सागर सुखमनी साहिब सदाई असां पढ़ूं पिया। अहिड़े नाम खे सदाई हृदय में रखी करके संत सदाई उन्हीं नाम जे विश्राम में। श्री राम जय जय राम। श्री राम जय राम।
राम जय जय राम श्री राम जय जय राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम जय राम जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय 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 हर हर महादेव बोल गुरु नानक देव सतगुरु वसन घोष शहनशाह पातशाह साहिब की सतगुरु साईं खोताराम साहिब की सच्चे साईं सतराम दास साहिब पूज अमर शहीद साईं काराम साहिब सती शहनशाह बाबा राम पूज मिठड़ी माता साहिब सर्व संतन महात्मा सर्व संतन को साधो